नमामि शम्भुं पुरुषं पुराण नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि शर्वं शिरसा नमामि देवं परमव्ययम् उमापतिं लोकगुरुं नमामि दारिद्र्यविदारणं नमामि रोगापहरणं नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोत्थबीजरूपं नमामि नमामि शम्भुं पुरुषं पुराण नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि शर्वं शिरसा नमामि देवं परमव्ययम् उमापतिं लोकगुरुं नमामि दारिद्र्यविदारणं नमामि रोगापहरणं नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोत्थबीजरूपं नमामि शम्भुं पुरुषं पुराण नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि शर्वं शिरसा नमामि देवं परमव्ययम् उमापतिं लोकगुरुं